तो दादो का गणपती येनो का भागवती येनो रे? भागवती येनो। हो, आदिवासी संघटना। तुला हेरवाना करता एक दादो येनो। भाव। ओ सुलतानपुरिया। काई कुसमाडावाळानी यारी, कविराजनी यारी गोठ्या करे। मुन्नीनो घरवाळो हेरवाना। मुन्नी जिनी यारी लगीन करी रनी, जिनी यारी सात जनम काढवाना छ। मुन्नीनो पती आणि परमेश्वर। यो मुन्नीनो देवता। पोतेरा पती परमेश्वर। यो। अरे याला ना देखाडसा, नवरदेवला देखाडा। अरे यो मसावत की का घोडो नाचाडणारो छ। अरे यो घोडो नाचाडणारो छ। अरे मुन्नी जिनी यारी लगीन करी रनी ना, मुन्नीनो पती आणि परमेश्वर देवता यो छ। यो। अरे भगवान। मुन्नीनो दिल तुटनो, अतलो दुःख ना होनो, अतलो तुला हे दुःख होनो। देख, मन बाबू पुंजारो अतलो, तो या दुनियाम ना रहनो, पण बामणनी पुंजारानी विधी बठली है। एकदा लगीन लावी दी ना, दोया तुटी जा पण हात ना सुटा। जिला आई लगीन करी दी ना, पाचच रोजमा मनो सौ रास्तामा पोची जाय। बठाकला कर्जामा दबाडी दी। इतनो लगीन करी दी। 12-13 महिना येते ना बा। देख, मनो बाबू विधी करू लागत, पण देख, आज जिला लगीन लावू, ती पैसा ना लेतो। पैसा ना लेतो। हा? इसन गरीब मनुष्यना लगीन को पैसा ना लेतो। काय बा? इसन दान करी देवा। पण देख, तू गरीब छ, आई गरीब छ, यो मातलो छ। आई मातलो छ। पोवडतो फिरू आहे। देख, आज पुन्हा लगीनमा गावकरीसला मालूम नी असला। बरोबर। का दादाना लगीन छ, आम्ही नवरदेव छ, दादो आपू पडी। कव काई बी बोली देत ना। दादाना लगीन छ। उतवाई उतवाईमा बिचाराना पत्रिका ना छापाना। तुमला आम्ही पत्रिका ना देना। जरा गडबड असली। पण मेहरबानी करीन बिचारो खर्चो अतलो करनो। अतलो महागे कपडे लावनो, अतलो महागो घोडो लियेना, बँड लावना, मंडप टाकना, भाकर बनावना। तो मैं तुमला आमू पत्रिका ना देना, पण मेहरबानी करी बिचाराला येर करी देजा। का कर्जो बर्जो निघी जाई, नाही इला बी सोरायताम जाव पडी। काय 10-5 रुपया बिचाराला येर करी देजा, हा माय। हा, हा, येर करी दे, हा। हा। चला, नी येवा। ती पोटीला नी येवा ना, तर आहे पाकिस्तान जायला ना। ता लगीन लावाना सर। हा। दादा। हा। ही काय सर? पालखीवाली रे। आम्ही पालखी बंद करी देनो, जम्पिंग नी फिर। अरे, दुनिया आणि लगीन करी राहिली ना। दुनिया आणि ही म्हणजे घरवाली बनी राहिली। देख भाई, तुला पहिला लगीन। ही दुनियारी सात जनम काढवानारी छ। हा। दुनियारी शेतमा काम करी। हा। मंडपमा काम। येऊ लगा, येऊ लगा, येऊ लगा। राम राम बायू। बाय आखीन प्यार कर सदी तथा। खगाडी खगाडी बाय, बाय आखीन करी लेती आप। यो कोण छ? हा? कोण छ? इनो जुनो माल छ। खेतमाती माल काढी लेनो का? काढी लेनो। कपास। कपास बरोबर। चणा छ। चणा छ। गहू। गहू छ। अवल छ। हो। जमा। यो काय नाव आहे? हो। पवे मारी। हा। पवे मारी। हा, खात्री पर। याला किती यो बी जुनो नवरदेव छ आता। हा। यो बी जुनो छ। कलर नवो छ। देख बाई, बरो बाबा गया, गया पेन्शन। घर में मौत हो गई था। सूरज जब मरना होई, फोन येना, ती बिचारी माय रडू लागे। चला पेन्शन। पोटीनो बापच गयो। तुला किसं मालूम? मोठी जबाबदारी लेऊ पडी। काय तुझं? आले का पोटीनो का मोठो बाबो सर? काय होणार काय? पोटीनो बाबो ना देखो। मला नंबर लागली। तुला नंबर, तो या नंबर नी करता येलो सला दिन मा। नाही, नाही, हो। बाय। हा। पोटी पराया घरमा जायेनी, पराया गाम जायेनी। आज तुनी पोटी, आज तुनी घरमा अतली तो कतली खुशमा अतली। खुशमा। पण आज पराया घरमा जायेनी, तुनी पोटीला काम बाम भाकर बनाडता येती ना। अब। ते तो दादो पनीर खाय। काम काज विचारिये ना। हा। पण दादा, मानी पोटीना तुमला काय दुःख काढू? हा। मानी पोटीना ना सारा काढू। का, बीमारी छ का? ना। हा। मानी पोटी लेकरल जाय। कती? यहाँ से हटाना। नोनखेडा झाला मा। हा, आप दावान कहू। एसटीमा जाय। हा, हे आता काय होय? आता ती येनी, का बेटा भाकर खावे ना, का भाकर बनाड, चहा बनाड, शिकिले, शिकिले, आपू तो मानी पोटी बनाती ना, हा। आखो दादा, कधी रिमोट हातमा, टीव्ही चालू कर दे, serial, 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 ते क्या कर? हा, आवाज रडती होय ना, सिरियल हेरी नी। बटी, बटी। ते सीरियल वाले मेकअप करीन रडत नी, ये ओरिजिनल रडत। दादा, मानी पोटीला चहा बनवता बी ना येता। ओ मानी माय। गॅस बी ना चालू करता येता। अरे उपाधी। इला गवनी भाकर बी ना येती। हो, हो, हो। बाजरानी भाकर बी ना येती। शाबास। जुवारनी भाकर बी ना येती। अरे वा। दादरीना भाकर बी ना येती। वांदो નથી। दाई भात बी ना येती। हा, हा। खिचडी बी ना येती। पाणी बी ना भरती। निघती बी ना, भरती बी ना। हा, ते इला इजा काम का, काचमा फिटिंग काम का। एक काम कर। काय करती? तिला काम काज येतं ना। वा। फिरी तू एक काम कर। काय करू? पोटी काम शिकी जाय का होती तू विचार। नाही, विचार हो। अहो, बागा लवाई होत ना तू। नाही, नाही, नाही। तुनी पोटी साहेबा अबाब जावण करले। शिकारी नाही जा। शिकारी येऊन का तू विचार ना। दादा। Yes, by. Phone पर मांगाड़ी दे जरा, नवाना किस किस का है। हा, फोन पर। हा। टीका सोडून खारा टाकी दी। मानी एकच पोटी दादा। अरे, आम्ही 15 नवरदेव छ। एकच दिस पडलो छ। दादा, आम्ही मानी पोटीला तुमू लेवल कसं येणार? हा। मानी पोटीला मी चालणार। हा। मानी पोटी घर बांधली, मना घर बार बता, एकदम मस्त किती सोबू लागा। हा, तयार नाही होईल। पण आम्ही मानी पोटी निघी जाय, मला कसं सोडा सोडा लागली। एक मूर्ती बनाडी नी। कोणी? ती पितळानी। फिकर ना करसे। तुनी जबाबदारी है नी। काय? ओय, ई करण्या का मैं मर सकता। देख जरा। देख भाई, आया दोन तीन शब्द बोली दी, पण एकता लगी काऊ दी ना, थोडी मोठी ना कल्याण मिलन होई। खरंय, दादा, तुमला एकच गोटा किती? मानी पोटी मना चांदना तुकडो, मानी जान स, पक्की इथे आहे। 5 रोज ना वायदो ना, लई सात तीनच रोज वायदो लीजा। आजाद खावी ले ना। अरे दादा। काय करवान करता मोकली नाही, आजाद राखी ले। आजाद राखले तो आपकी है, तो आई भी रही जाओ। यो भाकर बनाडी दी। स्वस्ति सरस्वती सदना। सरस्वती डहरे बावलिया मागी मरणी। खर्चो करी 3 लाख मा पडली। सकाळी मा कारभारी दादा प्युअर दूधनी चा। तापी नर्मदा यमुना। मोठा पापी। पापी नाही, तापी नदी, नर्मदा नदी, गोदावरी नदी, हे पवित्र नदी आहे। अच्छा मालूम सर। ताराबलं चंद्रबलं तदेव, सूर्यबलं चंद्रबलं तदेव। सूर्यकोटि समर्पणं तत् कथा आहे मित्र। बामण आहे बाबा। हा। मंगलम भगवान मा विष्णु वातम पुष्कं पादम बोधंदातम कमी पादम त वासयेतम वाजपादम त उडी जातम ठिका खायलेतम त नदी माथवडी जातम। गोपाल कृष्ण भगवान की जय। पूरी रात तुम बठी रले, मला बी पटले आणि तुमला बी पटलं। पण एकदी भर, एकदी बाय घर सुवी रनी होय तर। लीला भीली येवन आला। न तर तुमला विचारी कोण को सोंकार में कोण को ना। का एक दी बाई घर सुविरानी होय तर तिला आखी देखाडवाना। लगीनो सोंकारना गगडी किसरना येनी। इस तुमू आखवाना, अर्ध्या बाया विचारत ना। बाई तुम्ही मला बी उठाडी लेती, बाई तर सुरीच गईनी। गोटू मामाला बी ना हेरनी। बिजली बाटली हेरी सुरी गईनी, इच्छा आता ना। काही अगदी बाय कर सुविरानी होय तर पीला पिली येवा नातला। छताय मा दातना करता करता बोली, कोणतो झुंगाली कोणतो ना, किसना येनी गगडी गोटू मामो निंगी गयो। बिचरा बरिसला, येवा सकना येवा, गोपाल कृष्ण भगवान की जय। किसना? हा। आज आपणी गावनी दिवाळी सद एक गोठो वणाई लेवा। आपणी घर एक तो परुण येनो आहे ते तिला सेवा चाकरी करीन मोकली देवाना। ने तो मुई धावता धावता गाडी बाबाची बुरबुर करता निंगी जाय। तिनी घर जाय ना की मला सेवा ना करणे। तिनी करता अर्धा मंत्र विधवा महाराज बोली। पोरुने येणे होय तिनी करता पावसर बायला कमरानी मटण ली जावाना। अवल चुडवीन सुई ना जाता ने तो बिलाडा खाई जा। मटण बिलाडा खाई जा तो काई टेन्शन ना लेवाना। मापती मंत्र वणाई लेवाना। 15 रुपयाना बोंबले लियेवाना। 5 रुपयाना टमाटे लियेवाना। लीला मिरचाना टुकडा करीन टाकी देवाना। बाजरानी भाकर निहारी कतली मजा ये, उजागराना मी मुई सुधरी जाई। अर्धी बाईकना मुई मा पाणी गया रे। सकाळ माता जल्दी दुकान मा पोहोची जाई। जब गोटे मामा बाजार गई गयो, बोंबले खल्लास होई जाई। टेंशन ना लेवाना, दुकान वालो भी पक्को हुशार रहे। दिवाई रहना का पूरा बिनारा भरी दे। तिला मालूम से पैसा वाली दिवाई तैला रिकामो करू परी। गोपाल कृष्ण भगवान की जय। अरे तुम बटी रहना का मनी my, तुमना हात जोडीने पाई पडू। एक दी बाई तर बिचाराला येर करा। कतरो नारायण होई गयो। तुमू ना येते पण वो खाटला वाली तुमू येवाव। अतनी दूर बटले आय तुला देखा तो ना देखा तो। ओ खाटला वाली बाई, बाई तू येर कर। पूरी रात बटनी आणि नातनी अतला जुवा विदेनी। गोपाल कृष्ण भगवान की जय। आपणी गल्ली वाला भी येवाना, आश्रम शाळा वाला भी येवाना। आज 25 तारीख छ, काल दिन 26 तारीख छ। झेंडा वंदन करी तो कोई दारू पी सारा गमू जावाना ना। गोपाल कृष्ण भगवान, ये दो बाजूनी इंतजार करी रलो। एक दी पैसा वाली ना तो पूरी रिकामी होई गया। बबुया भरवान करता, मिरचे तोड़वान करता, लाली लगाईन जाऊ लाग्या। अनामित यवा, यवा। पीला लुगड्या वाली जल्दी येव। बिचारा बायना न तो नवर देवणी आणि पाकिस्तान जाय रानो। कुडावतवाली जीजाबाई, 100 रुपया येर करणी, तुला नाव करू। गंगाबाई बी 51 रुपया येर करणी, तुला कोयाना लागेल होय तर पत्रिका दे, गाडी की तुला पेसली जाई। रमण बाई दूजा वाली 10 वाली लावणी व। सारी टाकी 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 येणी व। सुबाई 21 रुपया येर करणी। सारा होना तुला करना कल्याण होई जाय। ना बाई आखी लागो ना बाई बाई। तपकिरा लुगडा वाली ना बाई बाई। अंता बाई 20 रुपया जेम तेम ली। बाकी जायव, पण बिचरा लुगड्या ले देव। बाईजी, 21 रुपया येर करणी, हुशार सेवा मनी माय, पक्की लांबी जिंदगी काढते नाजू बिसरी वाली तुला मला भी हेर जेव। काय ना, काय ना। काय ना काय आपतो मनी माय, तुमना नाव काढू। मित्रा पार्टी वाला इकडा नाव ना काढता। ओम नमः शिवाय। ओ, बरं, बरं। फुलाबाई अर्धा, ओ, फुलाबाई। अर्धा तुकडा। तो यामा काय होई गया ओ, मनी सदर सिंगी माय। अर्धा तुकडा मी मोठा खराई रणी। हा, किसन दादो मोड़ वालो, अतरी दूर ती येनो बाप सकाय मा आराम फिर जावाना। रिंकू बाई तुला लगीन होय तर मला पत्रिका देवाना। टेन्शन ना ले तो तुनी लगीन मा भानगड ना होऊ देवाव। टुकड़ा जोड़ी दे। अभी sorry sir, sorry sir, sorry sir. Rohini बाई आणि तिनी यारी एक नाव विसराय गयो व। दवडती दवडती डिंगली लांबी पडली। पण सकाय मा आती दीस। नंदनबाई, शीलाबाई, रोहिणी बाई, एक 100 देणी, एक 20 देणी, एक भी 20 देणी। ओम नमः शिवाय। महाराज, काय काय? दूध बंजारो, दूध बंजारो, कुसमारा वालो, दूध बंजारो। कुसमारा मा भी आपलो एक जुनो जोडीदार असलो, अर्जुन दादो। तो नारायण पंडिनो पोर्यो सर। हा। हा। लीजो पोटलियो। कंसाई वालो लीजो पोटलियो। मला 30 देनो, अर्धी बाटली पी रे। तू जरा कमी कर दे ना, तुला फोटो काढे, तुला फोटो हेरी ले जरा। गठा गाल तमलाय भरना। काय? सुकमा बाई तुला येर करणी व। बुंदी खाई जाजे व मनी my. सुवंता माई नातन्याना नाव राहुल दादो स। सकाय मा पोवा बनाई तो जरा नाही रनोव। बटा परिवारला आजी देवाना। भान भी खाईली न पोवा भी खाईली। बट्टी बारकी लाली न हीटर भी खरीद देवा। तो कमी कमी गरम पाणी होय। कुडावतवाली मानवी बाई नवरीला 21 रुपया येर करणी खाटला रे भतीजा। आता तुम्ही सापडता ना। अतली दूरती आणि भगवान, अतली दूरती आणि मला बी येऊ पडली, आम्ही अतला दूरती लगीन। काय नाव हिरो? पूजा बाय। खोर्धा, अर्धा खोर्धा। यावूर। हा। यावूर खोर्धा वाला तुमनो बेजत ना सकाय रे। यावूर खोर्धा वाला पूजा बाई नीलेश दादो। आपला बिल्डर ना नाव सूरज। मंगल सिन्हा, मंगल सिन्हू, लाल चंदन, मंगल सिन्हू, लाल चंदन। यावूर, यावूर रे, यावल रे। हा। काय नाव? मंगल सिन्हू। सिन्हू दादो बेल, बेल, 20 वाल्यास, एक 10 वालोस। सारा म्हणा। मला गाव पटना पहिले पक्का खारा बतला। वाय वाय नानो आतलो पक्का। नक्की दंगा रहू लागा। पण आमी कोई दंगा ना करता, घर घर मा गंगा होई जाई। जिना तिना समाळी, भांगरी देव तुना सासरा इराना। हो, हो। बाटा लोक येर करणारी हो, यूट्यूब वालो डोया काई फेरी रानो रे। फुकट खेची रानो, आमी लाभ पैसा कमाई रानो। सारा सारा व्हिडिओ टाकवा ना भाव। मोहन नाव संतुना, मोहन नाव सर, मोहन दादाना चॅनलला सबस्क्राईब कराई देवाना, लाईक कराना और शेअर कराना आणि ना चॅनलला आगाडी वाढाडवाना। ओ पोऱ्यावाली बाई बाठी जाणव। भूक लागी गई का रसोराम जाय राणी। का पोरे रडू लागत बुंदी भाजी देवाना। पोऱ्यानी नाटकरी, पोऱ्यानी नाटकरी भाजी देवाना ना, तुमू भी खाई लेवाना। दे, आपला परिवार माले माले। बाबू गायले ना संध्याकाळी आंग गरम करतात। हो। गरम पाणी करी पावते ना। बाबा बी बनायचे। हा। बाबा गरम करा ना, आई थंडा इलीस। खिरी आगे धरीस। है ना आपलं? संजना बाई। हा, संजना बाई। बाकी पार्टीला वार नसा, नसा आपलं। जवाई सर। हो, जवाई सर। पाहिलं? जीतू दादा। हा, वागदा वालो जीतू दादो इसलो। हा, जीतू दादा बाईनं नाव विद्या बाई। विद्या, पण आहे मोठी बाई। कोई डबडो घेतलो रे। ती मोठी बाई सर तिनी करता आहे नाव ना लेतो। हा। म्हणे ती जरा मोठी झालं। हा, बाई, हा, बाई। हा, ती आहे नाव ना लेतो। बराबर। बाईच बोलू। हा। आणि आपलो दादो। दादो। येणार आहे, येणार। काय नाव? आणि तुला नाव? आणि ना नाव? हा। सोनी बाई मोठी कीर्ती का बाई। हा। रसोडामली जाओ बाई, रसोडामली जा। काय नाव सर? सावित्री, यानी बाईना नाव उमा। उमा बाईनी कोटी जागृती बाई। कपडे आवाली देवाना वाले तो कुचवाई पडी व। नव्या नव्या साड्या मिली देवाना, नवा नवा ड्रेस मिली देवाना। 12 महिना दी दुर्दी दिवाई। ना, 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 ना। उतरी गई। बठातनी उतरी गई है आम्ही। देख, आपणा समाजमा, नाही, आपणा समाजमा ना, कोणता बी समाजमा लगीन रहना, तर हनुमानी मंदिरनी तहा जाऊ पडत, सेंगल पूजू पडत, सात फेरे मारू पडत। आपणी समाजमा, कोणता बी समाजमा, आपणी परंपरा रीत छ आपणी पण समाजमा। तर तिनी करता हातमा हात दीदी, जबाई। जिराईच गया। कांगली वालो मंगो दादो रे, तू भी जरा कमी कर दे रे भाऊ, तुनी भी हालत बिगड़ी गई। फोटो काढी तुम किसन आहे रे तारा मन बाबा, मन बाबा। हातमा हात दिरालो, हातमा हात दिरालो। कुनो नवरदेव कामला जायक गरम पाणी करी खवाना। अतला गरम करना, अतला म्हणजे तलतल करे, अतला गरम करी देवाना। नवरदेव येनो का डायरेक्ट आंग बटाकी देवाना। अन सकाळमा चामडे काढी देवाना। आम्ही पूनमबाई बी गरम पाणी करी। सात फेरे करी लिया। आई तो सेंगल पूजाना बाजार तयार कर। चालेल। सात फेरे।